छत्तीसगढ़ म बारिश के हालचाल हमेशा बने हुए हे, लगातार बने हुए हे। इही तारतम्य म बीजापुर जिला के उसूर इलाका म तकरीबन 40 गांव बाढ़ के पानी म डूब गे हावे। राहत दल ह बचाव में काम करत हावे, लोगन मन ल होवत हे परेशानी। बीजापुर जिला के तालपेरू इलाका के धर्मारम गांव म पाछू 3-4 दिन ले होवत लगातार वर्षा के कारण बाढ़ के स्थिति हो गे हे। उसूर विकासखंड के अंतर्गत आने वाला धर्मारम गांव के सरपंच पारा, पुजारी पारा जैसन कतको इलाका जलमग्न हो गे हे। स्थानीय प्रशासन के कहना हे कि नाव के कमी के कारण लगातार इहां समस्या बाढ़ गे हे अउ बाढ़ में जोन प्रभावित व्यक्ति हे, ओमन ला निकालना मुश्किल होवत हे। अइसने डुबान क्षेत्र के गांव के संख्या अभी तक 40 करीब हो चुके हे, जउन काली परन दिन में बाढ़ घलो सकत हे। ए बाढ़ में घर मन के डूबे ले मवेशी, गाय, गोरू, बकरी के कतका नुकसान होए, एखर अनुमान अभी लगाना मुश्किल हे। स्थानीय प्रशासन फिलहाल बाढ़ में फंसे लोगन मन ला निकाल के सुरक्षित स्थान म पहुंचाए के कोशिश म लगे हे। फेर बाढ़ के पानी गांव में अतका घुस गे हे कि एमे कोई भी किस्म के राहत कार्य करना बहुत मुश्किल होवत हे। फिलहाल लोगन के जान माल के बचाव के ही सबसे बड़े उपाय सबसे सामने हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।